माँ। मेरी गेल्या इसी क्यों बणी? इसे मन्नै कौण से माड़े करे थे जो मन्नै ये दिन देखणे पड़ रहे हैं? तन्नै किमे माड़ा ना करया, सारा कर्मां का खेल हो बेटी। के न्यू सोची थी अक न्यू बण जाएगी। तो माँ, ऊपर आळे नै म्हारे इसे माड़े कर्म क्यों लिखे? हमनै तो किसे का बुरा भी कोनी करया। या तो बेटी सदा तै होती आई, अच्छा गेल्या हमेशा माड़ा ही हुआ है। के बेरा भगवान परीक्षा लेता हो। मन्नै बेरा माँ, क्यूकर ठा पटके करके नै तमनै मैं ब्याही थ्याई थी। अर इब ये दिन देखणे पड़ रहे हैं। बाबू, के बोले? किमे बोलेगा? के बोलूं? एक ए बात पकड़ राखी सै, बोल्या, "माफ कर द्यो जी, माफ कर द्यो।" के बात हुई कोई? तो माफी तै के म्हारी छोरी ठीक हो जाएगी? मन्नै कही थी, अरे मेरा मुंह पहलां ए फूक द्यो, अर इस ढाळ की बात थी तो। बोल्या, म्हारा कसूर कोन्या जी, छोरे म्हारा किमे ना बताई। इसा होया करै के, उनका काम चाल गया न्यू कहण तै अक हमनै माफ कर द्यो? अरे उसके छोरे नै तो कर लिया ब्याह, मेरी छोरी का के होगा? हैं? 15 दिन में धोखा करया हमारी गेल्या। अर ना तो किसे माँ बाप नै ना बेरा अपणे बाळक का, हैं? वो भजा ले गया। म्हारी छोरी का के कसूर था? यो मुंह माथा पहलां कोन्या फूक सकै थे अक म्हारा छोरा न्यू न्यू करेगा? मन्नै नरी सुणाई सै, नरी कही सै, फेर भी न्यू कह हमनै क्याहें का ना बेरा था। इब तो मना जाओ बाबू, इब किमे फर्क भी लाग्गै है इस बात का? लाग रहा है फर्क, म्हारै तो इब कोई चारा कोन्या। माँ, तो इसका मतलब इब या आड़ै रहेगी? न्यू काम ना चालै, किमे तो राह घाट घाल द्यो इस बात का। तेरे कहण म्ह के दर्द होया बेबे, हैं? म्हारी छोरी है, अर इब हम बैठे हां, तन्नै भड़क लेण की कोई जरूरत कोन्या। अरे पहलां छोटी कहाणी बण रही है के, तू इसी इसी बात लाग रही करण। मेरे तो इसी जी म्ह आवै है, उस पर केस कर दूं, वो तो घिसड़दा हांडैगा, उसनै बेरा लाग जाएगा, दो बार ब्याह कुकर करया करै, किसनै लेके भाज्या करै। के इस पर केस करै बाबू, जो बण गई ना वा बण गई। अर कोर्ट कचहरी के देखी ना, दुनिया के देखां हां, कै कै साल लिकड़ ज्या हैं। इतनी भारी कोनी होई मेरी बेबे हमनै। इब तिब तो आड़ै रहा करदी, इब रह लेगी। हाँ, फेर ब्याह नै के टाल कर दे रे, आड़ै राख ले घर नै। चुपचाप रह अर घणी ना बोलै, घणी चौधर बणने की जरूरत ना है, आप देख लेंगे हम। हाँ बेटी, इतनी बोझ ना मेरी बेटी। बाबू, मैं कद कहूँ बोझ है, पर धी बेटी तो अपणे ठिकाणे सुथरी लागै। हाँ, तो ठिकाणा कर देंगे, ब्याह देंगे दोबारा। बस। माँ। इसी देखिए ना। ए बेटी, तू चिंता ना कर, तेरे माँ बाप जीवैं सैं ना। वो तो बेरा बाबू मन्नै अक तम जियो हो, पर मेरी वजह तै तम जिंदे जी मरण लाग रहे हो। मैं मर जाऊं बाबू, मैं बोझ बण रही हूँ सारां के ऊपर। आज तो कह दी है या बात, दोबारा जुबान ना खोल दिए। बेटी कदे भी माँ बाप पर बोझ ना होती, जो होगा ना सारे मिलकर देख लेंगे। फिर तू क्यों चिंता करै बेटी? तेरे तै कह दी ना, किते न किते रास्ता और घाल लूंगा। जो किमे बणगी बात बणगी। बस, कति माड़ा मन करण की जरूरत नहीं है। आजकल आप वीडियो तो सारी देख ल्यो हो, पर चैनल नै सब्सक्राइब नहीं करते। नीचे यो काले रंग का बटन है, इसनै दबा दो, चैनल सब्सक्राइब हो जाएगा। अरे, तेरे के मन में सै? के है यो? के है यो? मेरे पै हाथ उठावै। मैं न्यू कहूँ, मैं न्यू कहूँ, जी तै मार दूंगा तन्नै। के कर रहा था मैं? के कर रहे हो? आ गया फिर। बेटा। तन्नै तो घणा सिर पर चढ़ा लिया यो। के नशे करण लाग रह्या आज घर के भीतर? किमे कोन्या, बाळक सै। बाळक सै यो। आज मेरे कान्ही हाथ ठा दिया इसनै, बाळक सै यो। मैं न्यू कहूँ, चुप हो जा। मैं न्यू कहूँ, जी तै मार दूंगा देख ले। भूल जाएगा तू मेरा छोरा सै। रुपये दे मन्नै। रुपये दे। इसे दे। दे दूं मैं रुपये। मैं न्यू कहूँ, इसनै समझा ले अच्छी ढाळ। आज इसनै हाथ ठाया ना, अच्छा नहीं करया है। काट के दाब दूंगा मैं, भूल जाएगा कि मेरा छोरा है यो। स्याणा, तन्नै न्यू बेरा सै, अपणै एक छोरा है, यो ही मर गया तो कड़ै लागेगा? पर मरण तै भी कसर रह रही सै के? एक दिन ना भगवान सब कुछ ठीक कर देगा, चिंता ना करै। भगवान इसा ठीक करेगा, इसकै न्यू ए लाग्या रह। तन्नै बेरा के चीज पीण लाग रह्या है यो? स्मैक सै या, मर जागा जिंदा जी, रोज एक एक मिनट मरण लाग रह्या है यो। माँ, आई, गुस्सा ना करो। आई। आप बाहर ना जाओ। शायद ये मेरे ससुराल ही रानी नाश ए तू कर रही है इस घर का। माँ, किन्ने गई? हाँ। कड़ै हैं रुपये? तू ये कपड़े क्यों खिंडाण लाग रहा है? नू तो बता दे। मैं कहूँ पीसे कड़ै धरे हैं फिर? इसमें धरया करती तू। कम से कम नू तो देख ले मुकेश, मैं तेरी माँ हूँ। इस नशे के चक्कर में यो भी भूल गया के तू अपनी माँ पै हाथ ठाण लाग रहा है। तो माँ बाप अपने बालकां की इच्छा पूरी करया करें, उसकी तरह मारया कोनी करें। बेटा, हम तेरे मारते कोन्या। छोड़ दे ना तू, पीसे दे। मेरी बात सुन, तू म्हारी औलाद है और कोई भी लत इतनी बड़ी नहीं होती। बाबा बता देगी। मैं इनको, कोई भी लत इतनी बड़ी कोनी होती जो छूट ना सके। बेटा, कोशिश तो कर एक बार तू। मैं इनको माँ आगे तो पीण की टाल कर दूंगा, पर इब तो पीसे दे दे मन्ने। बेटा, रुपये है तो कोनी। क्या तो कोनी? मैं मर जाऊंगा, ले ले। मुकेश। तो दे फिर। देऊं बेटा रुपये, पर तू मरण की बात ना करे। जो तू मर गया ना, तो मेरा कुछ नहीं रहेगा। मैं इनको बाबा, बता ना। देख, रुक जा। क्या है यो? क्या हो गया? गलत कर दिया भाई। क्या गलत कर दिया? बाबू के ऊपर हाथ ठा दिया। क्यां तै? सारा माल खिंडा दिया। माल खिंडा दिया? मैं बेरा है ना, के भाव है? 40,000 रुपया तोला है। बंद करूंगा मैं। बंद करेगा? जा, कर दे। पर रह लेगा? आज, आज पीऊंगा बस, फिर बंद। ले तो, मार एक सिप। आह, जन्नत रे, जन्नत के बावले छोड़न की चीज हो। बहू तै कह तो दी अक दूसरा ब्याह देंगे। के करां, के ना करां, जी कती इसा हो रहा है, मर जा तो रांद कट जा। न्यू तो या छोरी, इसका मुंह देख्या जाता ना। के बात हो गई? के बात हो गई क्या? वो जयबीर कोन्या? उसने पैसे लिए छोरी के ब्याह में लाख रुपया। ये उसने तो खड़े पाड़ आ दी। बोले, "मन्ने पैसे दे भाई, म्हारे तो भात आ गया।" हिम्मत न्यू कहूँ था भाई, वो करार भी ना आया है। साल एक तो कही थी, साल मोल सोल कर देंगे। बोले, "मन्ने के बेरा था भाई, म्हारे भात आ जाएगा।" अरे भैया, बात की तो देखी जा, इसके तो लाख रुपये न्यू के न्यू सैं सिर पर। वो हलवाइयां का भी कोनी होया है, चवन्नी कोन जा रही उड़ै। तड़कै वो आके खड़्या हो जागा। इब म्हारे धोरै इतना रुपया चाहिए, अक कम तै कम ये मोटी मोटी बुरली सी तो रोली जा। अर रुपया नहीं एक घर में। अर अगले ब्याह की पाल बांधण लाग रहे हां। किते न किते या बहू गलत कोन्या कहती, पर करां तो करां के, इतने मजबूर हो गए। छोरे तै बात कर ले। छोरे तै के बात करूं? छोरा 10,000 रुपये कमावै सै, घर का खर्चा चलाना मुश्किल हो रहा सै। थोड़े घणे पड़े होंगे तो पूछ लूंगा, कम तै कम हलवाई की तोड़ सोड़ होगी। के करां, के ना, समझ में ना आ गया। हरीश है? हाँ। भाई, किमे पैसे पड़े हैं तेरे धोरै? पैसे के, हम चलना रहेगी। भाई, हलवाई का हिसाब ना करया सै, दिया हमारे। हलवाई, हलवाई के बाबू, हिसाब तो सारे का रह रहा है, अर मेरे धोरै तो 7-8 हजार रुपये रह रहे हैं, इब तो लगाए थे सारे। भाई, 7-8 हजार तक काम चाल रहा है, किस किस की ओळ सोळ करांगे? ये ऊपर तो उनको लाख रुपये दे दे जिसके लिए आए थे भाई, उनका भात आ रहा है, के करां भाई, कड़ै मरां। भाई, टूम छल्ली भी ना बच रही कोई सी, अगले मैं धर दूँ, किमे ताल का हुआ है, किसे का जुगाड़। मैं करूँगा माँ, कौन को पर बंद लोन लान का करूँगा अप्लाई। आजकल चल। तन्नै न्यू बेरा कितनी महंगी किस्त होंगी, कितना भरेगा? कोई जरूरत ना है लोन लान लेण की। तू जरूर कूद्या कर बीच में, पहले थोड़ी समस्या सै के हमने। समस्या अपने हाथां कर रहे हो, पहले ना दिखै थी। अर मैं तो 50 बनाटी थी, यो घर काम का ना सै। वो छोरा पहले दिखै थे उसके लक्षण। अर हाथां कर लिया हमने, अर परमात्मा के बेरा किसके गैल के बणा दे। हाँ। अपने हाथां लाग गए सै के समस्या। आए, आए बेटी, लड़्यां तै के काम चल जाएगा? अरे इसका के तमने बेरा कोन्या, या न्यू बीच में डिगड़े तोड़्या करे, साथ देणा तो इसी तीसी में गया, कम तै कम चोंच नै बंद रख लिया करे। आए बेटी, के दूसरा काम सै, अपणा काम तो सही हो। ना, ना, तान्या तो मारेगी हमने। अच्छा, साची कह दी जिसी आंख म्ह आंगळी मार दी। उस छोरे ने तो बसा लिया अपणा घर, म्हारे छाती पर सांप छोड़ दिया यो। अर मैं तो न्यू कहूँ हूँ, या भी भाज क्यों नहीं जांदी किसे गेल्या, म्हारी इज्जत माटी में मिला दी। चुप कोनी हो रे, 1 घंटा हो गया बोलदी ने। ठीक। अरे थोड़ी समस्या हो रही है। थारी तो आंख्यां में पट्टी बंध रही सै। तू खोलेगी म्हारी पट्टी। इसके मारे तै कोई फायदा हो? न्यू बिना कोन्या मानना माया। हाँ तो मानना थी तो पहले ही मान ले। तो ये अपणा समझे कोन्या रही। फिर न्यू करो भी, कटवा दो मन्ने माँ बेटी। ए बेटी। फिर हो जागे थाम ए, शांति। रोळा ना करा घर में। छोरी सुणेगी, के कहेगी? ठीक सै। डट जा, तर रो। आज। देख लिया, सारी नशे की मेहरबानी सै। अर 70 बर रो लिया, बेटा रहण द्यो, रहण द्यो, किमे ना धरया है इसमें, क्यों अपणी जिंदगी खराब करण लाग रहे हो? ताऊ, किमे ठंडा गरम खा लिया होगा, तो न्यू बता, जा लेंदा यो, जब अफीम का दाणा ना देंदा तो इसने मैं। हाँ, जा लेंदा। थारे लखणां की वजह तै तो आज यो दिन देखणा पड़्या हमने। यो ही लिया करदा ताऊ, मैं तो हाथ भी ना लाऊं। रहण दे मेरे सुसरा, इसा मारूंगा, हाथ भी ना लाऊं। तेरे बरगे यार बास हो जा, जिद्दे तो बाळक बिगड़े हैं, अपणा माँ बाप कान्या भी देख लिया करो। राजन, कित रहगी बे? तेरा सिंगार पूरा ना हो बुढ़ापा में, धरती में पां टेक ले। श्याणा, इतना छो में आण की जरूरत कोन्या। हाँ। मन्ने आप तै एक बात करनी थी। बोल, के बात रहगी बे? मन्ने न्यू सुणन में आई, वा छोरी दूज पर सै, और तन्ने इतना बेरा होते ही भी अपणे छोरे के रिश्ते खातर हाँ भर दी। तो तेरे छोरे कान्या तो देख ले, यो लेफ्टिनेंट लाग रह्या है। अरे नशा ने ऊं तोड़ राख्या, अर इब इसका लकवा लाग रह्या। तन्ने तो अगले का शुक्र मनाणा चाहिए, कोई इसते छोरी देण लाग रहे सै, ना कौन इसते छोरी दे था। फिर वाए क्यों? रिश्तेदारियां में और छोरी कोनी के? उसके माथे पे एक कलंक तो सै, दूज बर का। क्या की दूज बर होगी? 2 दिन गई थी, होगी दूज बर, दूज बर। चाहे 2 दिन जाओ, चाहे 4 दिन जाओ, एक बार ब्याह हो गया तो हो गया। म्हारा छोरा का आज तक किमे सगाई भी कोनी हो ली। ना हो ली तो इसके लखणां तै कोना होई, ना सारा रो लिया। करे सै बात, सगाई भी ना होई, इसके लखण सै सुसरे के सगाई होण के। म्हारा छोरा कम तै कम दूज बर तो कोन्या। के होया? बीमारी ने तो घेरा सै बस। के कहे है? अक म्हारे छोरे के माथे पे कलंक कोनी। अरे इस तै बाध कलंक तो किसे का ना पावे। समैक यो पीवे, सुल्फा यो पीवे, दारू यो पीवे, कोई नशा सै इसा जो यो नहीं करता हो। और ऊपर ते ही दूसरा कलंक लकवा का। किस किस के हाथ पां जोड़ूं? और इस तै बाध और भी गिणाऊं के था? करे सै बात कि म्हारे छोरे का कलंक कोन्या। अरे शुक्र मना, अगले का देण लाग रे छोरी, चुपचाप अपणा ब्याह कर ल्यो। ठीक सै श्याणा। आ जाओ, चलो, क्या की बाट देखो हो? तो रोळा क्यां तै करो माँ? कुछ ना बेटा, तू चल। इसकी रोटी हजम हो, इतना ना सुण दे एक आधी। ये तो भाई मामा क्यों पिंदा भी कोनी। राम राम। राम राम जी, राम राम जी। राम राम। राम राम। तन्ने बाबू तगाजा ए कर दिया। ठीक हाँ भर दी बेटा तेरे बाबू ने। घर में इसे इसे भी इंसान हैं जो देख कर राजी कोन्या। दांतां धर राखी है मेरी बेटी। माँ, ठीक तो के करया है, इसकी हालत तो देख ल्यो, और चाल्या भी ना जाता इसतै। अरे बे कह यो ठीक हो जा, गोली दवाई चाल रही इसकी, किमे ना ठीक हो यो। नरे देखे मन्ने इसे इसे, पूरी उम्र ढोणा पड़ेगा यो छोरी ने। और किसे मिलेंगे? दूज बर है, इब 16 साल का कित तै मिलेगा इसने, या ओटली थोड़ा सै। अर माँ, तू मन्ने साफ साफ कह दे ना, मन्ने बेरा है, मेरे में बात मारे है तू, मन्ने भूंडी ना लागती या छोरी। ए बेटी, 24 घंटे लाल पीली ना होया कर, ठीक सै? जिसा टोह दिया ना, ठीक सै। हो जा गुजारा छोरी का। समझ में कोनी आवे के तेरे आराम तै? आ रही है मेरे तो समझ में। अरे ठीक सै बेटा, पां तै अपाहिज सै, पर तेरा बाबू न्यू कह है, रपिया धेला, घर परिवार सब ठीक सै। घर तै बाहर कोनी जाणा छोरी नै, और के चाहिए तो? बस और के चाहिए बेटा, या जगह रिश्ते की बात चला ली मन्नै। ये छोरी बाबत सारी बात बताणी पड़े भाई, दूज पर है, ओड़ की ओड़ टाला हो जाए, कंदी सा। अरे बाबू, देण लेण की तो बात कर दी होगी, म्हारे धोरे नहीं है फूटी कौड़ी भी देण नै। ये किमे कोनी ले जाइए। ये तेरे धोरे देण नै होगा, तू जब भी ना दे किमे। ये तो पांच आदमी आवेंगे, ले जाएंगे बेटी। तू चुपचाप खड़ी रह अर बीच में ना बोल्या कर, मेरी बेबे की जिंदगी का सवाल है। हाँ भाई, तेरी बेबे की जिंदगी का फैसला है, अर वो फैसला मैं खुद ए लेऊंगी। हाँ बेरा है बेबे तन्नै, भी इनका दबाव में आके हाँ भरी होगी। इनके दबाव में? भाई, ये तो नाटैं थे दोनों जणे, अक यो रिश्ता तेरे लायक कोनी। मन्नै खुद कही है, अक जब मैं राजी हूँ तो तमनै के एतराज सै? मेरी खुशी खातर हाँ भरी है इननै, ना तो ये नाट गे थे साफ साफ मन्नै। बेबे, तन्नै गलत फैसला ले लिया अर तू इब भी नाट जा, सारी जिंदगी दुखी रहोगी। कुकर ढोगी बीमार आदमी का बोझ तू। भाई, मन्नै कोई दिक्कत कोनी। रही बात थारी बीमारी की, एक बात बता, जब मेरा ब्याह हो जावे अर फेर या दिक्कत उसमें हो जावे, जब के कहवे तू? कह देवे के अक छोड़ दे इब इसनै? भाई, थारी बीमारी है, किसे में भी आ सकै है। आज बीमार है, कल नै ठीक भी हो जाएगा। अर एक बात बता भाई, अगले की कोई मांग भी कोनी, न्यू बोले सुखी छोरी छोरी चाहिए है, कोई और छोरा देखो है मेरे खातर, होड़ मुंह खोले, के ना चाहिए उननै। ठीक सै बेबे, सारयां नै आंख्यां देखी माखी खाणी है ना तो खा ल्यो, मैं के करूँगा इब इसमें। माँ, समझा ना भाई नै, देखिए। समझ रहा है भाई, किमे ना कहता भाई, जो फैसला हो गया ना बेटा, ये बार बार मैं ना इसनै चकराण दूं ना। भाई ठीक है जो करया है। अरे ये पागल हैं के, ओड़ बड़े माणस हो रे, इननै भी सोच समझ के करया होगा। घणा बोलना जरूरी है के तेरा? ना ना, इसकी तो बोलती बंद कर दे, मुंह कै चेपी ला दिया कर इसके बेचारे के। श्याणा, तन्नै एक बात देखी? के? बहू सारी हाण आगे पीछे भाजे जा सै, माँ यो खा ले, वो खा ले, बाबू नै किसी चीज की जरूरत तो नहीं सै। और मुकेश की तो पूरी सेवा करे है, भागां आली है म्हारी बहू। तो ठीक सै बावली, सेवा पाणी हो जाएगी, ठीक भी हो जाएगा। अर मन्नै तो बैठ्या दिखे जाओ बस यो। आगे सी बालक हो जाएगा, अपनी वंश बेल चल जाएगी। अर इस बहू की तो पहले ही बताई दी थी उननै, बहुत शरीफ सै, जिद्दे मन्नै हाँ भरी थी। शरीफ तो है श्याणा, या बात तो मैं भी कहूँ सूं, बस एक ए कमी रहगी कि या दूजबर सै। किते बाहर जाऊँ हूँ ना तो लुगाई मेरे पै बात मारै सै और उठै तै पां लेणे भारी हो जा सै। तो तू दुनिया की क्यों सुणै सै? दुनिया सेवा करण आवै है, अक छोरे की सेवा कर दे सै। खामखा की आडी बात है, के दूजबर दूजबर ला रखी इतनी यार, तेरे समझ में कोनी आंदी। लायक री सारी हाण कदे देख ले। अरे न्यू शुक्र मना, अक तेरे घर नै इसा हीरा आ गया जो तेरा ढूंढ बस जाएगा। ना छोरे के लखण देखे तो कोई इसके अलावा भी कोनी लागे। ठीक सै श्याणा। ये भी दुनिया की पड़ रही सै। एक बात बताऊं रीना? जद तै तू मिली है ना मन्नै, मन्नै जीने की एक दूसरी आस मिली है। नहीं तो खुद नै भूल गया था मैं। और कोई भी लड़की हो ना तो शायद मैं ना अपनाऊं। बेरा है आपनै, जब दो इंसानां में बुरा वक्त पड़ रहा हो ना, अर वे दोनों इंसान इकट्ठे हो जावें, तो वे हंसते हंसते उस बुरे वक्त नै काट सकें हैं। मेरी गेला भी इसा ही हो रहा था, अर आपनै भी तो बेरा था अक मैं दूजबर हूँ, फिर आपनै भी तो हाँ भर दी। मेरे ती लाग रहे हो कहण, कोई छोरी हाँ ना भरे। बेरा है, जिस टाइम अपना ब्याह होया ना, उसे टाइम सोच लिया था मैंने कि नशा तो मैं कदे भी नहीं करूँगा इब। अच्छी ये बात है। Our new बताओ, हाथ में किमे फर्क लग गया आपनै? देखो, हैं? मन्नै हजार बै कह ली, इसनै न्यू करके ना रखा करो, कोशिश करा करो इन्हें सीधा करण की। करो सीधा एक बार। सीधा कोनी होगा। कोशिश करोगे तो सब कुछ होगा। न्यू कहा करो, कोशिश करण वाले की कदे भी हार कोनी होंदी। करो इन आंगलियां सीधी। मैं करवाण लग रही, मेरे पे विश्वास रख, सब कुछ। बस, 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 बस। देख, इतनी तो होण लग गई, पहले जमा ए ना खुल्या करती ना या मुट्ठी, तो फिर हटाओ थोड़ा आड़े तै। हाँ, कोनी हटे। मैं इनको, मेरे हाथ में दो यो हाथ, मैं संभालूंगी। विश्वास रखो मेरे पे, करो कोशिश इब सीधा करण की, होगा। देखो, बस थोड़ा सा और। बस रीना, तू इस हाथ नै थामे राखिए। तन्नै बेरा है, माँ बाबू होर नै कदे बैठ के मेरे तै बात कोनी करी, और मन्नै कदे भी कोनी लागै था कि मेरे तै कोई समझण आला होगा, और वो भी इसी कंडीशन होए पाछै। किसी बात करण लाग रहे हो? यो हाथ तो जिंदगी भर के नाम का थाम लिया मन्नै, कित्ते कोनी जाऊँ आपने छोड़ के। अर रही बात माँ बाबू की, इस तरह की सोच नहीं राखणी चाहिए। कोई भी माँ बाप इसा कोनी होंदा जो अपनी औलाद तै प्यार ना करता हो। मन्नै माना वो दुख आपके स्यामी ना दिखा पांदे हों। कूणां बड़-बड़ कर रोंदे होंगे वे। किसे माँ बाप का इकलौता बेटा इस हालत में हो जा तो के बाकी रह जाएगी उनके? ठीक कह रीना। हर जख्म दिल का तुझे दिल से दुआ दे, हर जख्म दिल का तुझे दिल से दुआ दे, खुशियाँ तुझे, गम सारे मुझको खुदा दे। तुझको भुला ना पाया, मेरी बेबसी है तू, मेरी जिंदगी है तू, मेरी हर खुशी है तू ही प्यार, तू ही चाहत, तू ही आशिकी है। देख्या, न्यू हिम्मत हार रहे थे, कितना फर्क पड़ गया हाथ में। आज मेरा हाथ भी पकड़ लिया आपने। इब हाथ पकड़ लिया ना रीना, तो छोड़ूं कोनी, हमेशा साथ रहूंगा तेरे। तन्नै बेरा है, माँ बाबू सबनै आस छोड़ दी थी, सारे ताने मारण लागे थे कि मैं ठीक कोनी हो सकता, पर तेरे प्यार नै देख, आज मैं दोबारा लायक बना दिया। तन्नै मेरे तै नई जिंदगी दी रीना, इब इस जिंदगी नै दोबारा खराब कोनी करूँ रीना मैं। मैं जीना चाहूँ तेरे साथ, काम भी करूँगा मैं, और देखिए, सब किमे ठीक हो जाएगा। सही कहण लाग रहे हो, आपां एक नई शुरुआत करांगे, एक नए सिरे तै। देख तो लिया कर, कोई बैठ्या कि ना बैठ्या, मुड़ी बाहर काढ ले। बाबू। फिर झाड़ू ना काढूं? चल पड़िया। जाऊँ बाबू, मैं काम पकड़ूँ अपना। हाँ, ठीक सै भाई, काम धंधा कर ले, बढ़िया, किमे दवाने आवेंगे घर में। आराम तै जाइए और आराम तै आइए बेटा। उस दिन खातर मैं आज भी शर्मिंदा हूँ। कोई बात कोना बेटा, हो जाया करै ना समझ, कितने सोधी थी, तू के करण लाग रह्या, के ना करण लाग रह्या। इब मैं तो न्यू चाहूँ कि भी तू सुधर गया, घणा बढ़िया है भाई। अर देख, दाऊ ठीक हो गया, इब दोबारा उस लाइन कान्या मन्नै देखिए भाई। ना बाबू, उस टाइम तो मैं अपना अपना बारे में सोचा करता। इब मन्नै समझ में आया परिवार के चीज हो है। इब मन्नै थारे सपने भी पूरे करने हैं। लो भाई, मेरा एक सपना तो पूरा हो गया। मेरे एक के औलाद थी, इसे खरामाटी हो रही थी, तू सुधर गया भाई, मेरे खातर यो ए सै। और किमे कमा ले, अपना धंधा से लाग जाए, ठीक है? ठीक है बाबू, मैं इब जाऊँ हूँ, अगला ही महीना आऊँगा इब, और पाछे तै टेंशन ना लियो। ठीक सै भाई, तू भी ध्यान तै रहिए उठै। अर बेटा, रोटी पाणी टाइम पे खा लिए। ठीक सै माँ। तू ओड़ै रहवेगा ना, तेरी माँ नै घणी चिंता रहवेगी तेरी। चिंता ना करो। चिंता रहिए भाई। इब टेंशन लेने का टाइम गया बाबू थारा। बस ठीक सै भाई, हम तो इसे में खुश हैं। तो ठीक है बाबू, जाऊँ मैं, हैं? हाँ, ठीक सै भाई। ठीक सै बेटा, आराम तै जाइए और जाते फोन कर दिए। ठीक है। श्याणा, एक बात तो है, म्हारा छोरा ठीक हो गया ना, बहुत खुशी की बात है। मैं तो न्यू सोचूं हूँ, एक कीर्तन करा ल्यूँ हूँ। भाई, खुशी की तो बात सै, करा ले, चाहे जागरण करा ले, कीर्तन करा ले, तेरा जी करे वो करा ले तो। श्याणा, मेरे की लड़ाई तो करिए ना, पर एक बात दिमाग में आ रही सै। के? कह दूँ के? कह दे, के बात सै? मैं न्यू सोचूं हूँ, मेरे छोरे का दोबारा ब्याह कर लूँ हूँ। दोबारा ब्याह कर लूँ? ब्याह हो तो रहा इसका। के ब्याह होणे में होया सै? गेल्या चालदी भी सुथरी कोन लागदी या। और ऊँ भी इसके बाप ने के दिया है, धक्के मार दिए। उस टाइम तो मैं न्यू कोनी बोल पाई, क्योंकि मेरे छोरे में खुद में कमी थी, के बोलती। इब तो छोरा भी ठीक हो गया, और अच्छा खासा कमाण भी लग गया। सारी समझूं तू के कहणा चाहवै सै। तेरा मतलब यो है सै ना, अक मैं अगले की डिमांड टेक दूं इबकी मैं? गाड़ी दे दियो, घोड़ा दे दियो, मोटरसाइकिल दे दियो, पैसे दे दियो, या चाहंदी होगी? श्याणा, एक बात तो सै, तै भी कति अंतर्यामी हो रह्या सै, मेरे भीतरले की बात पढ़ लेवै है। कहणा मैं न्यूए चाहूँ थी, उनका आगे डिमांड टेक दूं, ऊं तो मन्नै बेरा सै, वे पुगा कोनी पावैं। पुगावेंगे तो इसनै आड़ै राख लेवांगे, अर ना पुगावेंगे तो अपणा बहाना पा जाएगा, इन्हें ठा के छोड़ देवांगे। छोड़ तो देगी, फिर दूसरे कै कौन ब्याहवैगा इसनै? ये दिमाग में गेर इस बात नै, वो लाग रही है, ब्याह कर ले, ब्याह कर ले। दिमाग में मेरे नी, तेरे गेर ले। जो अपणे बहू आ रही सै, वा भी तो दूजबर है। जब ये छोरी होके ब्याही गई, तो अपणे छोरे में के खोट सै, वो भी ब्याह जाओगा। अरे छोरी किसे घर नै ना रह्या करै, छोरे का रिश्ता करते आणी आंगे लाग जा हैं। बावळा ए रह गया तै भी। मेरी बेबे सै, उसनै बताई है बढ़िया छोरी, बराबर की तो टक्कर सै कति अपणे खानदान की, और खूब दान दहेज देवेंगे। मेरी मानो तो ब्याह कर ल्यो। देख, कदे तू कुकरम करवा कर कोए से दीन का ना छोड़े, पहले उसतै तसल्ली कर दे, करवा भी देगी कि ना। श्याणा, इस बात नै छोड़ो, एक बार जाकर आप इसके बाप तै बात कर लो। अगर यो म्हारी डिमांड पूरी कर देगा तो आपां नै छोरा ब्याहणा क्यूं सै? ठीक कहवै है तू, ले मैं हो आऊंगा एक बार, के कहे के ना हो। बाकी एक बात तो सै, इन्ने कामां खातर राख रह्या हूँ तन्नै ना, मेरे ससुराली तू दो दे लेगी नहीं। ओहो, कर दिया ना गुड़ गोबर। अरे भाई सुरेश, के ज्ञान है? अरे मुकेश। हाँ, आजा। कित जा है? भाई, काम पकड़ लिया। देख, तेरा भाई दोबारा फेर हट के ठीक हो गया। अरे, यह तो अच्छी बात सै, ठीक हो गया, पर काम क्यां पकड़ लिया? तो भाई, ब्याह हो गया। घर के हैं यार, उनने बहुत घणे सपने देख राखे मेरे खातर, वे पूरे करने पड़ेंगे नहीं। बावली पूछ। और तू क्या कर रहा है हो? एक मिनट डट जा। या देख, भूल गया? अत्थू माल है एक नंबर का। आजा, दो दो कस मारां। ना मेरे भाई, मैं इन सौदा तै बहुत घणा दूर हो गया हूँ। किसी बात करण लाग रहा है मुकेश? या किमे छोड़न की चीज सै? जो इसमें मजा है ना, वो क्यां में कोन्या। भाई, उन मजा मजा के चक्कर में तन्नै बेरा है ना, कितनी बुरी हालत हो गई थी। पैर काम करना छोड़ गया, हाथ काम करना छोड़ गया। एक बात बताऊं, ये बेरा क्यां तै करने छोड़ गए थे? ऊपर तै किमे खाया करदा कोनी, नरा सुक्का पिया करता, ज्यां तै छोड़ गए थे। चल, हथकड़ी तो दारू ल्या राखी है अर गेल्या मुर्गा बनवा राख्या है। आजा, एक नंबर का मजा आओगा। ना सुरेश भाई, मन्नै कसम खा राखी है भाई, इन सौदे में दोबारा कोनी पड़ूं मैं। अरे कसम तो खा राखी होगी, को प्रण तो कोनी ले राख्या, कदे कोन्या पीऊं। देख, इब तो हाथ भी ठीक हो गया अर पैर भी, इसे नाम पार्टी कर ले आज। ना भाई। अरे मुकेश, दोस्ती तो बड्डी होगी के आज ये चीज? सुरेश भाई, मान्या कर, और किमे काम करवा ले यार। एक काम कर ले, तू पार्टी के नाम के देख, रुपये ले ले पार्टी के नाम के। एकला के करूँगा मैं, जब यार ए धोरै नहीं होगा तो? तो भाई, इन चीज़ां खातर नहीं यार। ठीक सै भाई, तेरी मर्जी है, बाकी जे कदे याद आवै ना, तो ठिकाणे पे ही पाऊंगा, उड़ै आ जाइए। ठीक है भाई, तू कर एंजॉय। ठीक सै। कम रह गया थोड़ा, और तोड़ के ल्याऊं। आड़ै किते देखणा पड़ेगा। ये रहा। चौधरी साहब, बेरा पाट्या मन्नै तो बटेऊ जमा ठीक हो गया। मैं तो भगवान का लाख लाख शुक्रिया अदा करूँ हूँ। ए भगवान, तन्नै मेरी छोरी की जिंदगी सुधार दी। सही कहा चौधरी साहब, छोरी कै भी सांस हो रही थी। फोन आया करता जब न्यू कहा करती, "माँ ए हो जाएगा ठीक, माँ ए हो जाएगा ठीक।" बेचारी नै कदे सुख तो देख्या ए कोन्या, ये भगवान नै जाके सुणी है। हम तो घणा ए धन्यवाद करां परमात्मा तेरा। चौधरी साहब, इब लाग्या हाथ एक खुशखबरी मैं भी दे दूं थारे तै। थारे जमाई के रिश्ते आण लाग गे दोबारा। रिश्ता? हाँ, रिश्ता। किसी बात करो चौधरी साहब, ये ढाल की बात मजाक थोड़ी होया करै। मेरी बेटी ब्याह राखी आपके लड़के कै। मन्ने जिद्दे तो बताई सै, आया था रिश्ता आला, अक भाई छोरे का रिश्ता ले ले। अच्छे पैसे कमाण लाग रहा, 80-90 हजार रुपये महीने के गेरे है। वो बेचारा ऑफिस में जा सै, बसां में लटकता जा है, गाड़ी दे देंगे फलाणा। मन्ने वो अगला उठाए डांट दिया, मखा डांट भाई, मेरा छोरा ब्याह राख्या सै। मखा मेरे रिश्तेदार इतने कमजोर कोन्या। मखा तू गाड्डा गाड्डा करया, मखा म्हारला रिश्तेदार कै दिन बगा के मारेगा गाड़ी। मौसा, ब्याह के टाइम तो थामने किमे कोनी मांग्या, अर इब थामने धन चाहिए। बेटा, आंधा धन किसने भूंडा लागे सै? अर फिर मेरे धोरै तो ऑप्शन है, उरे ना होगी तो परे ना हो जाएगी। किसी बात करो चौधरी साहब, इज्जत जा हमारी, म्हारी तो पहले दूजबर है, और कालस ना पतवाओ। और नू भी तो देखो, म्हारी छोरी के भाग ते थारा छोरा ठीक होया सै, ना पहले ना होया वो ठीक। ठीक है, थारी के भागां ते म्हारा छोरा ठीक होया है? घर मोधा मार राख्या है, के बेरा कित कित दिखाया है। अर इसे भागां आली होवा तो क्यां नै दूजबर होके बैठे थी। म्हारे बातां ने, भागां आली सै म्हारी तो। और फिर उसके तो भाग ठाडे सै, तीसर के फेर ब्याह दियो, के बेरा और लखपति आदमी मिल किसी बात करे चौधरी साहब, के बेटी कोन्या घर में? बेटी होवे ना तो इसी बात कोन्या करे है, समझ गया? गरीब आदमी हम, एक गरीब ने बेटी क्यूकर ब्याही जा, हमारे तो बूझ के देख। और मौसा, म्हैस गां थोड़ी ना है कि आज इस खुट्टे पे तो खोल के दूसरे खुट्टे पे बांध दी। तो खुट्टा ए तो बदल्या था मन्ने, और के करया था? आपका हाथ जोड़ूं सूं, इसी खराब माटी ना करो म्हारी। थोड़ा हमने टेम दे दो फिर। ये खड़े पा तन्ने बेरा है, कितना और छोड़ होगी। ओहो, किसी बावली बात करे है चौधरी, अपना तो घर भर का काम है, फिर वा रिश्तेदारी किसी जो एक दूसरे की मदद ना करे। ठीक सै, टाइम ले लिए, कितना तन्ने चाहिए। बाबू, झूठी आस ना भरिए, आपने आच्छी ढाल बेरा घर के हालातां की। हाँ, या बात तन्ने ठीक कही बेटा, सोच समझ के हाँ भरियो, जै द्यो तो, और नाटते हो तो इब्बे नाट जिए चौधरी। मौसा, हम तो सोच समझ के हाँ भरांगे, थारे की ढाल दोगलापण कोनी करां। तो ठीक सै बेटा, दोगलापण ना करिए, स्कॉर्पियो ही लियाइए फिर। अच्छा चौधरी साहब, चालूं हूँ, एक हफ्ते का टाइम सै। ठीक है जी, राम राम जी। राम राम। एक हफ्ते का टाइम तो इसा दे गया, जणो म्हारे तो कितने तो रुपये आने हैं, और आंते इसने पकड़ा देंगे। वा छोरी की जिंदगी उड़े आके खड़ी होगी। मेरी बेटी ने सुख कोन्या, ना तो म्हारा पैसा जुड़े, ना मेरी बेटी सुखी रहे। वो ही चौधरी था, जिब जबान करी ना, बोला, कुछ ना चाहिए, मन्ने तो सुख की छोरी चाहिए बस तेरी। उसका खुद का बेटा ठीक हो गया और मेरी बेटी ने सुख हो गया, तो यो सुख बर्दाश्त ना होया इसका। आज यो मांग करण आ गया। ए माँ, ठीक सै, किते तो ठा ठू के ने दे द्यो, आड़े खामखा ही बिठा देंगे घरां, और बुढ़ापा में कुण ओटेगा उसने इब? फेर हट के बोले तू, थारी जल्दबाजी में तो यो काम होया है, अर नाट्या था मैं सारयां ने, किसे ने कोनी सुणी जी मेरी। इब के करेगा बाबू, मेरे तो कुछ समझ में ना आंदा, तू ए देख इब के करना है। भाई के करां थे, गाम राम घणा ए बड़ा सै, किसे न किसे आगे तो झोली पसारूंगा। वा पहली झोली पसारी ओड़ी ते भी ना उतर ली है। कहने का मतलब यो है बाबू, कर्जा म्हारे सर तै उतरण ना देना। तो स्याणी के करूं, मेरी बेटी ने घर में बिठा लूं के मैं? पहले मैं थोड़े लाग रहे सै। के बात बेटा, यो किसका नंबर है? माँ, मेरा फोन खो गया। अच्छा। हाँ, तो यो दूसरा भाई का फोन लेके फोन करण लाग रहा हूँ मैं। एक बार रीना ने भी न्यू कह दियो, टेंशन ना लिए, अगला हफ्ता ले लूंगा मैं फोन इतना, अगला हफ्ता जी तो। ठीक सै बेटा, कह दूंगी मैं। ठीक सै माँ, तू भी टेंशन ना लिए, हाँ। हाँ बेटा, तू भी अपना ध्यान राखिए। हाँ, ठीक है माँ। और टाइम पे खा पी लिए। हाँ, ठीक सै माँ। ठीक सै बेटा। फोन कोनी कर पाऊंगा मैं, टेंशन ना लिए तू। अच्छा बेटा, बता दूंगी मैं रीना ने भी। ठीक है। ठीक है बेटा। रीना। हाँ माँ। तेरे ते एक बात करनी थी। तो माँ खड़ी क्यों? आजा बैठ, बोलो ना, तो मन्ने बुला लियो रे। ना ना, थन्ने दुखी करने की कोई वो ना है। मेरी बात सुन। हाँ माँ। मुकेश का फोन आया था। फोन आया था क्या उनका? सवेरे तै फोन करण लाग रही हूँ, मिलता ही कोनी फोन। इब तेरा फोन मिले भी कोनी। फोन कोनी मिले? क्यों? मेरा फोन तो ठीक है। तेरा तो फोन ठीक सै, फिर तेरी किस्मत तो ठीक कोन्या। मतलब माँ? मतलब या, मुकेश ने ओड़ै ब्याह कर लिया। और उसका यो कहणा है, जब तक रीना इस घर में रहवेगी ना, इतने मैं इस घर में पैर कोनी धरूं। माँ, क्यों मजाक करण लाग रही है? वह इस तरह की बात ना कह सकते। मेरी बात सुण कान खोल कै नै। पहली बात तो या, मैं तेरी सासू लागूं सूं, जा म्हारी मजाक ना करूं। और दूसरी बात या, जो मैं बोलूं हूँ, सच बोलूं हूँ। इब एक काम कर, तू अपणे घर नै चली जा, क्योंकि तू जब तक आड़ै रहवेगी, मेरा बेटा मेरे धोरै नहीं आवैगा। और तू अगर या बात चाहवै है कि मेरा बेटा धोरै नहीं आवै, तो तू आड़ै बेशक पड़ी रह। माँ, के कहण लाग रही है? मन्नै विश्वास कोनी हो रहा। अर क्यूकर कह दी माँ तन्नै अक मैं घर नै चली जाऊँ? मेरे घर क्यां के ऊपर के बीतेगी? पहलां भी मेरी गेल्यां इस तरह की कहाणी हो रही है माँ। जड़ै मैं ब्याही थी, उसने भी दूसरा ब्याह कर लिया था। अर इब दूसरी बर मैं आड़ै ब्याही आई, तो तू न्यू कह अक तेरले बेटे ने भी ब्याह कर लिया। फिर एक बात बता, तू अपणे कर्मां की सजा मन्नै क्यों देण लाग रही सै? आई, मैं एक माँ सूं, अर मेरा बेटा मेरे तै न्यू कह सै कि मैं तेरे धोरै कोनी आऊं, तो के चाहवै कि एक माँ का बेटा खुस जावै? ना माँ। आए, मेरे बेटे ने तो इतने दुख देखे हैं। तो माँ, एक बार मेरी बात करवा दे उनतै, मेरा बेटा मर जाएगा। तेरा यकीन ना हो तो तू खुद फोन करके देख ले, अगर तेरा फोन मिल जावे तो। कोनी मिलता फोन। फिर तू बावली हो रही है। बेटी, इस घर की अगर सलामती चाहती हो तो आड़ै तै चली जा, क्योंकि तेरे चक्कर में मैं मेरे बेटे नै कोनी खोणा चाहती। तू जिसनै ज्यादा जान तै प्यार करै ना, तन्नै उसकी कसम है, हाथ जोड़ूं, कहूं तो तेरे पैर भी पकड़ लूंगी। ना। माँ, वो तेरा बेटा ही है, जिसनै मैं जान तै भी ज्यादा चाहूँ, अर उसे की कसम देगी तू मन्नै। जै वो न्यू ए चाहवै ना, वो मेरे धोरै रहणा नहीं चाहता, मन्नै देखणा नहीं चाहता, तो ठीक है माँ, कोनी दिखूं मैं उन्नै, कोनी दिखूं। के बात होगी? हाँ? के बात होगी? बस सवेरे लिकड़या था, सांझ होगी, किसे नै पैसे कोनी दिए। न्यू ले, इतने इतने पीवा करैं भाई। फिर? कड़ै पड़ूं, कड़ै कोनी। बस न्यू क्यों करा? मन्नै सारा दिन में आगे मन्नै झोली पसार ली, मन्नै हाथ जोड़ लिए, मन्नै पां पकड़ लिए, भाई मन्नै पैसा दे दो रे, नहीं तो मेरी बेटी जन मेरे घर में बैठ जाएगी। कोई ना, चिंता ना करे, वो छोरा आवै है। मैं निर्भाग हूँ बाप रे, मैं मेरी छोरी किमे ना दे सकता। न्यू क्यों करा है तू? भगवान मन्नै ठा ले मेरी छोरी तै पहला। फिर के हो जाएगा? छोरे आगे जिकरा करांगे, देखां किते ना किते घर घाल लांगे बात। न्यू रोया तो किमे हो जाएगा के हल? बोल्या मैं क्यूकर देखूं मेरी बेटी नै घर में बैठा, न्यू बता के तू क्यूकर देख, देख। बारी गेला पड़। मैं तन्नै कहूं सूं परमात्मा ने गरीब किसे ना बनाओ प्रभु, हे भगवान। हे भगवान, मेरी बेटी के लिए तीन दिन में काम, मन्नै ठा लिया भगवान। मत ना रोवै, रोणा कोई हल कोन्या। बोल बतला के होया करे सारे। तो के करूं, सारा गाम में पां फेरे रे, सारा गाम में भीख मांग आया मैं। अरे किसे में तो राम बड़ै, कोई न्यू कह रै गरीब की सब भगवान देखै सै, गरीब नै किमे कोनी देखता कोई भी। क्यों बाळकां की तरियां रोवै है? किमे न किमे हल लिकड़ेगा। छोरे आगे जिकरा करांगे, वो कर देगा किते तै। तू न्यू रोवैगा तो म्हारा के हो? बेटी आळा छोरी नै पाळ पोस के ना और अपणी छाती तै नीचे तै काढ के ना दूसरा तै सौंपै सै। माँ, के बात हो रही है? भाई, गाम में किसे नै रुपया ना दिया। तू 5 रुपये भी ना मिले भाई, क्यूकर के करांगे? माँ, फिर रोए तै के काम चालै है? घर नै बेच दे, और तो के चारा है? गया था मैं लोन आळा धोरै भी, 5 लाख रुपया तै ऊपर लोन भी कोनी होंदा, अर गाड़ी 20 लाख रुपया तै घाट कोनी आवै बाबू, अर फिर उनके और रह जाए खर्चे। ना रो, चुप हो जाओ। बेटा, तू ठीक था, तू नाटै था, मन्नै तेरी एक ना सुणी। तो किसे के भीतर बड़या जा है, न्यू तो बता दे। किसे के मुंह पर लिख्या हुआ है कि यो किसा अर किसा ना है? बाबू, हाथ पांव जोड़ के बात करांगे अर समझाण की कोशिश करांगे, तो समझ जाएंगे तो। ना रो थम। आज ये माँ फोन बाजै है, कई बार बाज लिया। बेटा, हाथ पांव जोड़ण तै काम कोनी चालै। हाँ ए, के जी में सै तेरै? देख, उरै तै तेरा भाई रोण लाग रह्या है, नूं तै तेरा बाबू रोण लाग रह्या है। भाभी, उसने दूसरा ब्याह कर लिया। हाँ, फिर ठीक सै, कर लिया ना उसने ब्याह, तो मेरी बात कान खोल के सुन ले तू। इस घर में पां नी टेक देगी। म्हारै लेखा जी अर चाहे मर, हम तेरे नां के कती मर लिए। तन्नै अपने घर के बारे में तो एक बार सोचणी थी। ब्याह दी, थ्या दी, सुथरी ढाळ रहो उड़ै। कम तै कम अगले डिमांड करें थे, तू ए तो समझा सकै थी ना। तन्नै तो अपने घर के जुगाड़ का अच्छी ढाळ बेरा है। डूब के मर जा तू, और के करेगी इसतै फालतू? तू बेटा चिंता ना कर, छोरी गेल इसा काम कोनी होण दूं। मैं चौधरी के पां पकड़ ल्यूंगा, हाथ जोड़ ल्यूंगा, थोड़ा टाइम और मांग ल्यूंगा। कोई फायदा कोनी बाबू, इब टाइम मांगे का, करवा दिया उनने अपने छोरे का दूसरा ब्याह। हे भगवान, कौन सा कर्म की सजा दे है तू मन्नै? किते जीवै सकै सै, म्हारी ओड़ का मर गया किते। मैं तो हाथ जोड़ के तेरे तै कहूं सूं प्रभु, जिसकै छोरी दे है ना, उसकै धन भी दिया कर। कम से कम माँ बाप की खराब माटी तो कोन्या होगी। एक बात बोल पड़ती तेरी माँ तै। इसा की तकाजा मान रही थी, इब तई भी तो करया है ना तेरा। दे देते हम इन्हें स्कॉर्पियो, सारा सामान भी दे देते। हम लाग रहे थे ना जुगाड़ करने, कम से कम इतना तो सब्र रख्या होता बेटी। बाबू, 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 के हो गया हो? इब तेरे बाबू तै पूछै, म्हारी बेटी नै मार गई, अपने बाबू तै पूछै। अरे गरीब आदमी थे हम, कोन्या था म्हारा ब्योंत स्कॉर्पियो देण का। मेरी बेटी बहुत समझण लागी थी अपने आपे नै, म्हारे तै कुछ ना मांगणा चाहवै थी या। तेरे बाप नै जाके इसी इसी डिमांड धर दी, अक जो हम पूरी नहीं कर पावां। हम कति जमा सारा के धक्के खा खा के परेशान हो गए। के बोलण लाग रहे बाबू ये? दूसरा ब्याह? मन्नै कौन सा ब्याह कर लिया बाबू? कौन सा ब्याह की बात करण लाग रहे हो तुम? अरे ना, तेरा क्या हो गया? किसने कहा तेरे तै यो सब? हैं? जाण बावळा ना बण, फोन गया थारे घर तै। रीना ने खुद बताई मेरे तै, मुकेश ने दूसरा ब्याह कर लिया। फोन गया था इसका। मन्नै कोई दूसरा ब्याह कोनी करया, झूठ बोली गई है तेरे तै। किसने कही है माँ? बेटा, या बात मन्नै कही थी रीना तै, पर मन्नै नू ना बेरा था कि ये इतना बड़ा कदम ठा लेगी। के सोच के कही थी माँ तन्नै? अर के जाणै थी तू इसके बारे में? कितना कुछ करया था इसने मेरे खातर। मन्नै सोचा था बेटा कि इसके घर क्यां नै दहेज कोनी दिया। मिल गया इब। अरे एक लुगाई होके तू लुगाई की दुश्मन होगी। अरे कितना बड़ा दहेज दिया था माँ इसने। तेरा बेटा दुबारा तेरे तै दिया था इसने। अरे तेरा छोरा ने कोई कोन्या ओट्या था रे, तेरा छोरा भाई था, नू तो देख। मेरी बेटी, मेरी बेटी दूज बर बेच सकती। मेरी बेटी तेरे छोरे का ब्याह ही मरा। मेरी दूज बर बेच सकती, पर मेरी का रिश्ता इसी जगह भी हो जाता। अगर जिस बटेऊ में किमे कमी ना होती, अरे तेरे तो कमी थी जब भी स्वीकार करया था हमने। चल कोई बात ना, करो भाई इसके। आज नारी नारी ना कोनी खोई, तन्नै तेरा बेटा भी दोबारा खो दिया। मुकेश ना। इन्हें गाड़ी चाहिए भाई, नहीं चाहिए इन्हें। गाड़ी में बैठाऊं चौधरी, तेरा जेल में बैठाऊंगा, जेल में। सुनो के, रोक लो मुकेश ने। ये बट गया मेरा। अरे के कर दी थी मेरी बेटी मैंने। दिल से दुआ दे, खुशियाँ तुझे गम सारे मुझको खुदा दे। तुझको भुला ना पाया, मेरी बेबसी है तू, मेरी जिंदगी है तू, मेरी हर खुशी है। आप वीडियो तो देखो हो, पर चैनल सब्सक्राइब करना शायद भूल गए, तो एक बार चेक कर लो। जो चैनल सब्सक्राइब नहीं करया है, तो इसने सब्सक्राइब कर लो, ताकि आपने अपने नाटकां के सब तै पहले नोटिफिकेशन मिल जावे।